संगवारी हो, मोर लइका ह देख लव कइसे करत हे। मैं मोबाइल ला चलाहूँ त मतलब मोला भी देना चाहिए करके, दे, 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 काबर कि वहाँ ओकर पापा भी मोबाइल चलावत हेवय, यहाँ मैं भी मोबाइल चलावत हवँ, थोड़ा बहुत चलाएँव, ज़्यादा नहीं चलाएँव। और मोर लइका तेन मांगत हेवय मोबाइल ला, दे, दे, दे करत हेवय। अउ आज के मौसम ला मैं आप मन ला दिखावत हवँ, मोर लइका ला मौसम देखा लेवत हवँ। ये देखो आज के मौसम कैसे टाइप से हे। आज के मौसम ह आप मन के साइड कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। पानी थोड़ा थोड़ा से छिन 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 टिपकत हेवय, छिन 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 टिपकत हेवय। अउ ले यहाँ हमन ह अपन बेटा सन मस्ती करत हवन अभी तो। ए लल्ला ला ना बाहर में घूमना ज़्यादा अच्छा लगथे। वो नीचे में गाड़ी वाड़ी दिखथे ना, ओमन ला देखथे। चलो दिखा, चलो दिखा। वाह यार, हल्का हल्का बारिश होवत हे, मजा आ गे हमन ला, मजा आ गे हमन ला। अभी एकर पापा आइस हे ड्यूटी से, त थोड़ा सा एक्स्ट्रा खुशी होवत हवे, है ना बेटा? एक्स्ट्रा वाला खुशी होवत हे, एक्स्ट्रा, है ना लल्लू? अब ए मोर जान ए, मोर छोटे से परान ए, अब ए ह मोर नानचन पिद्दी से बेटा ए, पिद्दी से बेटा ए, पिद्दी से बेटा ए, छोटी सी बेटा ए, छोटी सी बेटा ए। मैं ना आज सवेरे कन मारहूँ करके सोच ले रहे हवँ, काबर बतावँ, काबर कि आज एक ना मैं खाना खावत रहे हवँ, त हाथ बस जस्ट धोए ल गे हवँ, ओकर बाद बेड के अंदर में घुस गे रहिस हवय, और घुस के नीचे में कुछ फट्टा वट्टा टाइप से रखाए रहिस हवय ना, ओकर अंदर में कुछ कुछ रहिस कीड़ा वीड़ा, ओला छुअत रहिस हवय, और मैं जोर से चिल्लाए हवँ, "कहाँ से?" अलग करके, "आ, आ," ऐसे कि देखत रहिस, तो छोड़त नहीं रहिस, ओकर वजह से मैं आज मारत मारत ले एकाध दू झापड़ ला बचाए हवँ। मोर बेटा एकदम मासूम हे संगवारी हो, तेकर सेती मैं ज़्यादा नहीं मारँव। मोर बेटा का जानत हे अभी नानचक। वो बेटा बाँका हाथ तोरे असन रे, बाँका हाथ देख तो गैया, कहाँ गैया बेटा? तोरे असन बाय कहत हेवय। देखो बेटा, काऊ जा रहे, देखो तो, काऊ, काऊ, जाओगे क्या? वो दे नीचे में, और यहाँ मोर बेटा देखत हेवय। तो संगवारी हो, मोर बेटा के नोक झोंक, अउ अइसने ही अच्छा अच्छा वीडियो देखे बर आप मन मोर वीडियो ला लाइक कर दे करा, चैनल ला मोर सब्सक्राइब कर दे करा, और मोर रोज के नया मिनी ब्लॉग देखे करा। तो मिलथन हमन ह नेक्स्ट मिनी ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।